कभी कभी यूं ही तन्हा बैठकर मैं ये सोचता हूँ कि ये इंसान भी क्या चीज़ है। ये इंसान भी क्या चीज़ है कि खूबसूरत पत्थरों की तलाश में रहता है और खूबसूरत पत्थरों की बेवफाई के बावजूद उसकी यही ख्वाहिश होती है कि वो ये पत्थर चुन चुन कर अपने पास रखे और वो उन हीरों को खो बैठता है, उस कीमती हीरे को खो बैठता है जो उसकी ज़िंदगी के लिए बहुत कुछ काम आ सकते हैं, बहुत कुछ काम आ सकते हैं। जाफर शिराज़ी आप सबको सलाम अर्ज़ करता है। आज इतवार है, आप भी रेस्ट कर रहे होंगे तमाम हफ्ते अथक मेहनत करके, और मैं भी आपके सामने मौजूद हूँ इस दरख्वास्त के साथ, इस रिक्वेस्ट के साथ कि मेरे इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, क्योंकि मेरी बातों से शायद कुछ ऐसी चीज़ आपको मिल जाए जो आपके लिए एक फ़ायदेमंद हो, और आपकी राय से मुझे बहुत कुछ सीखने को भी मिलता है। ये जो मैंने पत्थरों की बात की है ना, जो हम चुनते हैं खूबसूरत पत्थर देखकर, ये असल में मैंने तशबीह दी है उन इंसानों को जो एक खूबसूरत बनकर वो मुनाफिकत दिखाते हैं। आप किसी भी मशहूर इंसान को देख लें, किसी भी ऐसी शख्सियत को देख लें जो बहुत बड़े ओहदे पर हो, किसी बहुत बड़े दौलतमंद को आप देख लें, आपको उसके चारों तरफ लोगों का एक सर्कल नज़र आएगा, एक हुजूम सा नज़र आएगा। वो सब उसके आगे पीछे घूम रहे होंगे और उसकी हर बात को, चाहे वो सही हो गलत हो, कहेंगे कि यस परफेक्ट। ये होते हैं कि वो पत्थर जो बज़ाहिर सिर्फ पत्थर ही है, लेकिन वो अपने आप को जाहिर ये करते हैं कि हम हीरे हैं। लेकिन जब इन लोगों का हुजूम बहुत ज़्यादा बढ़ जाता है ना, तो वो शख्स जो किसी मकाम पर पहुंचा हुआ है, उस तक वो लोग करीब नहीं पहुंच पाते जो कि उसके सही मानों में उससे मुखलिस होते हैं, जो उसके हमदर्द होते हैं या जो सही राय दे सकते हैं उसको। क्योंकि ये जो मुनाफिक लोग चारों तरफ से घेरे हुए होते हैं, ये किसी को उसके करीब आने नहीं देते। इनका तरीका वारदात ही यही होता है कि एक शख्सियत को इतना इतना मजबूर कर दो कि वो उनके इशारों पर चले। बज़ाहिर ऐसा लगता है कि वो कुछ शख्सियत के इशारे पर चल रहे हैं, लेकिन नहीं, वो शख्सियत बेचारी उनके इशारों पर चलती है कि इससे मिलना है, उससे नहीं मिलना है, ये बुरा है, ये अच्छा है आपके लिए। आजकल के दौर में इसकी हज़ारों मिसालें मिलती हैं। आप देख लें, सियासी पार्टियों को देख लें, आप किसी को भी देख लें, आपको यही नज़र आएगा कि जब आपके पास कुछ है तो आपके गिर्द एक हुजूम होगा, और अगर आपके पास कुछ भी नहीं है, आप पीछे मुड़ कर देखेंगे तो उनमें से एक शख्स भी आपको नज़र नहीं आएगा। हो सकता है वो किसी और के साथ खड़ा हो। अब मसला हमारे साथ ये है कि इंसान जो है वो एक नोट की तरह नहीं होता, करेंसी की तरह नहीं होता कि उस नोट को हम मशीन में डालें और वो मशीन हमें बताए कि जी ये असली है या जाली है, असली है या नकली है। इंसान का तो पता ही नहीं चलता। यही वजह है कि मैं हमेशा, मेरी राय में, आप उससे मुत्तफिक हो या ना हो, लेकिन मेरी राय में इंसान सांप से ज़्यादा खतरनाक दुश्मन होता है। देखिए, सांप जब आता है ना इंसान के सामने, तो अक्सर ये होता है कि वो उस वक्त अटैक करता है, हमला करता है जब हम उसे छेड़ते हैं, और वो हमला करता भी है तो सांप बनकर ही हमला करता है, और हमें मौका मिल जाता है कि हम उससे दूर भाग सकें या उसे मार दें। लेकिन इंसान जो है ना, वो इंसान बनकर, एक दोस्त बनकर, एक मोहब्बत करने वाला बनकर, एक हमदर्द बनकर जो है ना, वो डस लेता है अपने ही किसी साथी को। तो ऐसे लोगों से बचना, ऐसे सांपों से बचना जो है ना, बहुत मुश्किल काम होता है।
ایسے لوگوں سے بچنا بہت مشکل کام ہوتا ہے، کیونکہ ہم اسے اپنا ہمدرد سمجھتے ہیں، ہمیں نہیں معلوم ہوتا کہ یہ آستین کا سانپ ہمیں ڈس لے گا، اور وہ چوٹ بھی واقعی بہت ہی جان لیوا ہوتی ہے، کیونکہ سانپ کے کاٹنے کی تو ویکسین بھی مل جاتی ہے، دوا لے کر ہم بچ جاتے ہیں، لیکن کسی انسان کے کاٹنے کی ویکسین نہیں ہوتی، وہ برسوں بلکہ اکثر تو تا زندگی اس کا دکھ ہمارے دلوں میں رہتا ہے۔ تو کیوں نہ ہم ایسے لوگوں سے بچیں جو حد سے زیادہ ہماری خوشامد کرتے ہوں، جو ہماری غلط بات کو بھی صحیح بات تصور کرتے ہو اور کہتے ہو۔ تو ایسے خوشامدی لوگوں سے دور رہنا ہی ہمارے مفاد میں ہوتا ہے۔ یہ تو ہماری ایک خواہش ہوتی ہے کہ ہر کوئی ہماری تعریف کرے۔ اگر میں چاہتا ہوں کہ میری ہر کوئی تعریف کرے، لیکن کوئی بھی دنیا میں انسان نہیں ہے ایسا جو کہ جس کی ہر کوئی تعریف کرے۔ کوئی نہ کوئی خامی، کوئی نہ کوئی خرابی ہم میں بھی ہوتی ہے۔ اب مسئلہ یہ ہے کہ جو شخص اس خامی کو، اس خرابی کو دیکھ لیتا ہے اور ہمیں گائیڈ کرتا ہے، وہی سچا ہیرا ہوتا ہے۔ لیکن وہ شخص جو ہماری خامی کو، ہماری خرابی کو دیکھ تو لیتا ہے، لیکن اسے خوبی بنا کر آپ کے سامنے ہی، ہمارے سامنے پیش کرتا ہے، تو اس کا مطلب ہے کہ وہ شخص ہیرا نہیں ہے، وہ ایک خوبصورت پتھر ہے جس کی خوبصورتی دیکھ کر آپ اس کی کئی چیزوں کو نظر انداز کر دیتے ہیں۔ ہم اس دنیا میں آئے ہیں تو اس دنیا میں ہمیں ہر قسم کے لوگوں سے واسطہ پڑے گا۔ کوشش کریں کہ ان ہزاروں لاکھوں لوگوں میں کوئی ایک بھی اگر مخلص دوست مل جائے، ایک بھی مخلص انسان آپ کو مل جائے نا، اس کا مطلب ہے کہ وہ ہیرا، کہ آپ دیکھیں ہیرے کی قدر و قیمت کیا ہوتی ہے۔ ہزاروں پتھروں سے ایک چھوٹا سا ہیرا جو ہوتا ہے نا، قیمتی ہوتا ہے۔ تو اس ہیرے کو حاصل کرنے کے لیے آپ کو خوشامد پسندی سے بچنا ہوگا، ہر وقت اپنی تعریف سننے کی عادت کو ختم کرنا ہوگا۔ کوئی اگر آپ کی کسی خامی کی نشاندہی کرتا ہے تو اسے برداشت کے ساتھ سننا ہوگا، اور اگر واقعی وہ صحیح ہے تو اس خامی کو دور کرنا ہوگا، تب کہیں جا کر آپ خود بھی ایک ہیرا بن جائیں گے۔ لوگ آپ کو تلاش کریں گے کہ یہ ایک ہیرا ہے پتھر میں۔ جعفر شیرازی کو اجازت دیجیے، پھر ہم جلد ملاقات کریں گے۔ اللہ حافظ۔